प्रिय भक्तों, माँ महालक्ष्मी को धन और समृद्धि की देवी माना जाता है। कहा जाता है कि जब हम श्रद्धा और विश्वास से उसका ध्यान करते हैं तो जीवन से दरिद्रता और मुश्किलें दूर हो जाती हैं और घर में सुख, शांति और वैभव का आगमन होता है। आज मैं आपके साथ माँ महालक्ष्मी का एक बहुत ही शक्तिशाली मंत्र साझा करने जा रही हूँ। ये मंत्र हमारी जिंदगी में बरकत, खुशहाली और पॉजिटिविटी लाने के लिए बेहद प्रभावशाली है। तो आइए साथ मिलकर इस मंत्र का श्रवण करें और 108 बार इसका जाप करें। आप इस वीडियो और हाँ, अगर आपको ये वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा, ताकि ऐसे ही और भक्ति से जुड़े वीडियो आप तक पहुंचते रहे। तो चलिए शुरू करते हैं मंत्र का जाप। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी
अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी
अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे
प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि
क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी
अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरं धनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ